আমার গোলাহান্ডি, আমার জুনাগড়, আমার অঞ্চল, আমার গাঁ, আমার মা, আর আমার আজ্ঞা মানে, আর আমার ছোড়া মানে। আমার গোলাহান্ডি, আমার জুনাগড়, আমার অঞ্চল, আমার গাঁ, আমার মা, আমার আজ্ঞা মানে, আর আমার ছোড়া মানে বহুত বহুত সুন্দরা। ओके बहुत बहुत सुंदर आदमी कहते हैं। हाँ जो जाओ हमें सुंदर बोलबो है ना। मैं खाली बहुत बहुत बोलबी तुम्हारे सुंदर बोलबो है ना। আমার গোলাহান্ডি, আমার জুনাগড়, আমার অঞ্চল, আমার গাঁ, আমার মা, আমার আজ্ঞা মানে, আর আমার ছোঁয়া মানে বহুত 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 আর সবে মিশি করে আসুন কহেমান, সবে মিশি করে আসুন কহেমান। আর কে আছে, আর কে আছে? क्या बात, बहुत बढ़िया हो। ভাল লাগলা আজকে আর পদে আছে কহবি। ভূতাই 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 কোকা কহুছে, ভূতাই ভূতাই কোকা কহুছে। শুন শুন রে পুত্রা, আমার ফাংশন, আমার উৎসব, আমার ফাংশন, আমার উৎসব দেখো তুমি বলে নেই লাগে তোতে। আমার প্রেমলাল ভাই কই দেবা নেই লাগে তোতে। हाँ तो झुमरा कहा के लगल है गत वर्ष भी मैं आई थी मत देखी कि नहीं गत वर्ष इठाने देखी दिल इठाने मत बहुत उषत लगी तुम आज्ञा संस्कृत आज्ञा आ गोटे भाईटे दुहे बेसी करी पूरा ट्रेंडिंग गाना टे डांस करी केन गाना थी डांस करी दिले कह तो थाटी बाबू में थाटी बाबू आओ आओ जना भाई में हेलो प्रतिदिन तू स्कूल जीवो प्रतिदिन तू स्कूल जीवो मन दे करे पाठ पढ़ो प्रतिदिन तू स्कूल जीवो मन दे करे पाठ पढ़ो मां बुआ संगे गुरुजन के जाहि रखले जोहार करबो के जोहार को बाटा घाटा जन्नत देखले आज्ञा मान को के जोहार कर सका हाथ देखो देखमा बाटा घाटा जाहि देखले गुरुजन के जोहार करबो का करे जोहार करमान जोहार करे काना लाभ देबा झियो मन के भीतर जोना कहतो আমার পারি ভাই হসুছন রাজেশ ভাই আমি হসুছন মাইক দলে যান ভাই করা নাই ठीक आमे गुरुजन मान को इथि लागि जोहार करबा आमे जोहार बोले गुरुजन माने आशीर्वाद देबे बुझी हला प्रतिदिन तू स्कूल जीवो मन दई गुरु पाठ पढ़बो मां बुआ संगे गुरुजन के जाहि देखले जोहार करबो शिक्षा संस्कृति उन्नति हला शिक्षा संस्कृति उन्नति हला उड़बा सुनार खुकरा আমার কলাহান্ডি আমার জুনাগড় আমার অঞ্চল আমার গাঁ আমার মা আর আমার আজ্ঞা মানে আমার ছোড়া মানে বহুত বহুত আর্থরে কহ বহুত বহুত মারো তালি লাস্ট পদ আছে মন ভিতরে শপথ কর মন ভিতরে শপথ কর दिल भीतर प्रतिज्ञा कर मन भीतर शपथ कर दिल भीतर प्रतिज्ञा कर और हेला करी देले भेला बुड़ी जीवा हेला करी देले भेला बुड़ी जीवा तो भविष्य के तुई धर निजर भविष्य के धरबा तुम्हें भविष्य के धरबा माँ बापा भी किछि करी नहीं पारो आज्ञा माने भी किछि करी नहीं पारो तुमर है आज्ञा है तुमर भविष्य के धरि पारबे ना निज भविष्य के निजे धरबा है ना मन भीतर प्रतिज्ञा कर दिल भीतर शपथ कर
আর হেলা করে দেলে ভেলা পড়ি যা তোর ভবিষ্যৎকে তুই ধর দেশের উন্নতি করবো বলে দেশের উন্নতি করবো বলে উড়বা সোনার উড়বা সোনার জোরে কহ উড়বা সোনার আমার কলাহান্ডি আমার জুনাগড় আমার অঞ্চল আমার গাঁ আমার মা আমার আজ্ঞা মানে আমার ছুয়া মানে বহুত বহুত बहुत बहुत सब इसी पर जोश से कहूंगा आपके एचएस आप इठाने आदि जब प्रोग्राम देखना कहा के नहीं लागे बहुत बढ़िया हेलो तो हमें प्रोग्राम देखना এবার আসুন চুটকুলা গুতে দিটা শুনমা তারপরে মোটা এটা রাখবি হ্যাঁ কারণ আমার ছুয়া মানে বহুত প্রোগ্রাম দেখিবে হ্যাঁ থরে আমি দুইটা ছুয়া ধরিকি যাইছিল বলে পুরী কে মই দুইটা ছুয়া নেইଥିଲି আমার জুনাগড় হাই স্কুল রো আমার বিজয় ভাই भी দুইটা ছুয়া ধরিকি যাইଥିଲେ তাকর কুলিহারি হাই স্কুল রো রাজেশ আইয়া তাকর দুইটা ছুয়া নেইকি যাইଥିଲେ কেনগারো ব্রাহ্মণীগুড়ারো ম্যাডাম भी যাইଥିଲେ হাবসপুর দুইটা ছুয়া নেইকি আর চিচেগুড়া আমার শক্তি ভাই তো নাই ন প্রেমলাল ভাই যাইଥିଲେ হ্যাঁ আর তোমার হিরানিয়া সুশান্ত ভঞ্জা দুইটা ছুয়া ধরিকি যাইছিলে কেনদিকে পুরীকে যে পুরীরে সমুদ্র কূল প্रोग्राम সরিগলা উতারু সমুদ্র কূলকে বুলি ଯିବାର লাগি পড়ছি ହେଲା মানে সমুদ্র কূলরে গোটে সাইনবোর্ড লেখা ହେଇଥିଲା বুঝি পারলো সাইনবোর্ডে কানা লেখা ହେଇଛି যদি কৌশি ব্যক্তি সমুদ্রে ভাসি যাଆନ୍ତି ତାଙ୍କୁ ଯିଏ ଉଦ୍ଧାର କରିବେ 500 ଟଙ୍କା পুরস্কার কেতে 500 ଟଙ୍କା পুরস্কার তো আমার শক্তি বাবু কাহি বলি हाँ मीटिंग रे थिबे तो আমার বিজয় পাঢ়ী ভাই কুলিহারি হাই স্কুল से गोटे आइडिया टे कहले आ मते कहले दादा विजय पाई केन पोजीशन देखुछ तो दादा समस्त उद्देश्य काना कि केते 500 टका पाइबार उद्देश्य सेथिरु छुआ मानकर भाग केते आज्ञा माने जता बेले जणा 4-5 आज्ञा समुद्र भीतर बुरला बोले काप करी बसली सेता बेले छुआ माने उद्धार करबार कथा किंतु छुआ माने नाय उद्धार करले विजय पाढ़ी कहूचन हबे कान हेला आसो हमको तुमे ठानबो बोले सिना हबा सेता बेले गुटे छुआ कहला केनर छुआटी आमरी मथुरा छुआटी मथुरा पिलाटी काना कहला जानिछ आज्ञा समुद्र रे भासी जाउथुवा व्यक्ति को उद्धार कले 500 किंतु समुद्र रे मरी जाइथवा लोक को उद्धार कले 5000 मिलबा बोले हमें 500 देखमु कि 5000 देखमु हमें 5000 देखमु बोले से छुआ आज्ञा मान को पिला मान को मतई देला एटा चुटकुला।